आज मिली एक साथ दो दो खुशी। तो राम राम जी सारया नै। आज के म्हारे ब्लॉग की शुरुआत होती है सुबह सुबह जोत बत्ती करने के साथ। और आज है दशहरा, बुराई पर अच्छाई की जीत। और मीलू नै नहा धो के कर दी थी जोत बत्ती और फिर मन्नै कहा, ले मखा तेरे मैं टिक्का लाऊंगी। और फिर मन्नै टिक्का ला के मन्नै बोल दिया, ले मखा इब तू ला ले जोत। और फिर मैं लागी थी अपणा दशहरे की थेपड़ी बनाण, क्योंकि दशहरा तो दशहरा आले दिन म्हारे ये 10 थेपड़ी बना के धरया करैं। तो मैं गोबर ले आई थी बाहर गाल में तै, मतलब गाल में तै के, पड़ोस में तै ले आई थी मैं, एक उनका डांगर है। और ल्या के फिर मैं लागी थी 10 थेपड़ी बनाण। तो फिर 10 थेपड़ी बनने के बाद यो थोड़ा गोबर बच गया था। फिर मन्नै सोची, चल माई नै कड़ै बगावेगी, तो इसनै भी इन थेपड़ियां के ऊपर ला दे। तो फिर मन्नै जो सी छोटी थेपड़ी थी ना, वो मोटी करके तो इनके ऊपर लाण लागी थी मैं। सारी थेपड़ी मन्नै मोटी मोटी बना दी थी। फिर मखा सारा गोबर इन्ने में ला दे दोबारा तै, तो माँ कदे कम रह जाओ, तो मन्नै इस करके ला दी थी। और फिर मैंने ले लिया था साथ में आटा की कटोरी, क्योंकि आटे गेली नै ये चारों को लाइन सी खींचणी होया करै, चून गेली। तो ये देखो, फिर मन्नै चौगरदे को लाइन खींच दी थी इसके चारों तरफ, और बीच में को भी मन्नै दसों की दसों थेपड़ी अलग अलग खन्या में डाल दी थी, क्योंकि नुए करया करै भी, मैं तो शुरू तै नुए देखदी आ रही हूँ, मेरा घर पे भी और आड़े भी। तो फिर मन्नै दशहरे की थेपड़ी बना के कर दी थी वो तैयारी। और आप सबका बहुत बहुत धन्यवाद। मेरे 1000 सब्सक्राइबर कंप्लीट हो गए हैं, तो सारया नै जम्मा दिल तै धन्यवाद है। और ये देखो, फिर मीलू ले आया था अब गोभी और आलू की सब्जी बनावांगे आज, हम त्योहार है। और फिर हो गया था दोपहर का टाइम, तो फिर आज जब डबल डबल खुशी मिल रही है, तो भी एक तो मेरे 1000 सब्सक्राइबर कंप्लीट हो गए, उसकी वो खुशी है, मैंने इतना कम टाइम में इतने सब्सक्राइबर कंप्लीट हो गए। और दूसरी है वो मैं आप सबको नहीं बता सकती, क्योंकि ज़्यादातर ज़्यादा खुशी भी वो नहीं होंदी, क्योंकि नज़र लाग जावे है ना, कहा करै भी अपनी ज़्यादा बात भी नहीं बतानी चाहिए। तो दूसरी खुशी मैं आप सबको नहीं बता सकती, बस इतना बता दिया भी हमनै डबल डबल खुशी मिल रही है। तो इस करके हमनै डबल डबल मिठाई भी तो बननी है ना। तो फिर मन्नै ब्रेड का हलवा कर दिया था और कढ़ाई धर दी थी मन्नै गैस के ऊपर, और घी डाल के फिर ब्रेड बचूर के गेर दिया था इसके में। और फिर मैं लाग गई थी इसनै भूनण, भूने पीछे फिर मन्नै इसके में डाल दी थी चीनी, और चीनी डाले पीछे फिर थोड़ी देर और चलाया मन्नै। फिर मन्नै इसके में एक लुटिया दूध की डाल दी थी, क्योंकि इसमें पानी भी डाल सको हो, अगर दूध नहीं डालना चाहते तो पानी में भी बन जाएगा ये, लेकिन मैं तो ज़्यादातर के मतलब दूधे में बनाया करूँ ब्रेड का हलवा। मन्नै पानी में आज लग बनाया नहीं है, जब भी मैं बनाऊँ हूँ। तो फिर मन्नै एक लुटिया दूध की डाल दी थी, फिर दूध थोड़ा कम रह गया था, तो फिर मन्नै बाद में थोड़ा सा और दूध डाल दिया, और दूध डालने के बाद फिर मन्नै यो आध घंटा लग चलाया अच्छी ढाल जमा, इतने नी गुड़ लेंदा, जमा बढ़िया ढाल चलाएगी, आध घंटा लग पलटे मारेगी, क्योंकि जितने पलटे लागेंगे उतना ही बढ़िया मैश होगा, बढ़िया हलवा बनेगा। तो मन्नै फिर आध घंटा लग और चलाया। यो चलाने के बाद फिर मन्नै कर दी थी इसमें तै निकाल दिया था, धर दिया था, गैस कर दी थी मन्नै बंद। और गैस बंद करने के बाद फिर मन्नै सुच्चा काढ़ दिया था एक कटोरी में। और फिर जितने भी मेरे घर में देवी देवते हैं, जितनी भी मैं भगवाना की तस्वीर अपने घर में रख रही हूँ, माता की, बाबा श्याम की, बजरंग बली की, हनुमान की, जो भी है, मतलब गणपति की, माता की, पाथरी आले की, सारे देवी देवता पे फिर मन्नै भोग ला दिया था, क्योंकि जो भी कुछ हाँ तो इन्ने का बदौलत था, इन्ने करके ही सब कुछ है। तो फिर मन्नै भोग ला लू के फिर मैं घाल ल्याई थी म्हारा भी घर भीतर, मीलू का अर मेरा। और विशेष फिर मन्नै खा के देख्या तो सच में बहुत स्वाद हलवा बन रहा था ब्रेड का। और मन्नै खाया, फिर साथ में मीलू दे दिया था, बेड पे बैठा मीलू लाग रहा था खाण, गेल टीवी देखा था, आज की इसकी छुट्टी थी दशहरा करके। और मैं विशेष नै भी लाग रही थी खुआण। और फिर हो गया था शाम का टाइम और फिर मन्नै करनी थी रोटियां की तैयारी। तो फिर हमनै आज बना दी थी आलू गोभी की सब्जी और साथ में चावल और रोटी। और फिर शाम नै लिया था इसका पापा रसगुल्ले भी, क्योंकि जब ज़्यादा मतलब घर में खुशी आवे तो मीठा तो होना ही चाहिए। तो ओके जी, आज का हमारा ब्लॉग होता है यहीं पर समाप्त। तो राम राम जी सारया नै।